मेरे प्यारे देशवासियों, आज अब मैं आपने जो है ना, ये 2014 तै 2022 ताईं के जो म्हारे आंदोलन होए हैं, ये आंदोलन किसने करवाए थे, वो क्यूकर आए थे, म्हारा इन आंदोलनां में इनने क्यूकर सौदा करया है, वो सारी बात बताऊंगा। भाई जो है ना, इनका दुख बहुत हो रहा है, इनकी सारियां की पोल पाड़नी पड़ेगी। तो पहले 2014 तै लाग जाओ, 2014 में म्हारा जो है ना, अन्ना हजारे भेज्या था इस संघियां ने, ये संघ के हैं सारे के सारे जो मैं बताता जाऊंगा, ये बीजेपी के हैं, तो आप हो गए संघ के हैं ये। तो संघियां ने अन्ना हजारे भेज्या था, अक भाई तुम आंदोलन करो, इसकी बात थोड़ी बहुत वाहवाही बन रही थी। यो भाई देश में बैठ गया, भाई म्हारा साबत देश में यो आंदोलन चाल गया। अर भाई इसने कही थी, बोला भाई जो है ना वो लोकपाल मैं लागू करवाऊंगा, वो आज ताईं बता दो वो कित सै लोकपाल, जा किसी ने देख्या हो तो। इसने तो भाई जो है ना वो भाई सुरक्षा तो बिल की बताओ हैं, इसका इतना फायदा हो गया। और भाई इसका जो है ना वो फंडिंग वंडिंग का हमने के बेरा, इसका भाई ये खुद के बालक ना थे, रिश्तेदार बतेरे हैं, ये वो खुद के बालक काले तो भाई कोई ये मोदी भी कोई नहीं भाई, खट्टर भी कोई नहीं, फिर भी इतना भ्रष्टाचार चाल रहा है, इसका कोई वो नहीं होया करता। तो भाई पहला नंबर तो जो है ना भाई, ये संघी ने हमारे साथ धोखा करया था अन्ना हजारे ने, ये उन संघियां का भेज्या होड़ था। और भाई म्हारे आदमी जो है ना, म्हारी जनता इसी है, वो भाई भावुक हो कर इनकी साथ लाग जाए, इनकी मान ले है। फिर भाई इनने जो है ना संघी आए ना 2014 में, फिर यो रामदेव भेज्या था, रामलीला ग्राउंड में बैठा था आकर ने, भाई इसने भी यो एक काम करया था, यो भी इनने का भेज्या होड़ था। और भाई जब वो कांग्रेस वाले ने यो खींच के लिया तो भाई सूट सलवार पहन के ना भाज गया था, इसने अपना फायदा ले लिया। आज यो भाई बिजनेस में बताओ धन में भाई, यो हमारा देश में 11वां नंबर पर जा रहा है। भाई जो ना सरकार ने इसकी पूरी मदद कर रखी है। यो भी भाई जो ना संघ का था, सरकारी था। उसके बाद में भाई 2016 में हमारा भाई आया जाट आंदोलन, वो पहले 2012 में चल था भाई हुड्डा के टाइम में। उस टाइम हमारे हरियाणा के लीडर थे, बाकी थे भगत सिंह दलाल था, बाकी थे सांगवान था, ये हरियाणा लीडर उसने चला रहे थे। भाई उस टाइम जो है ना हमारी सरकार ने धोखा करके ना यो समझौता कर लिया था, उसमें भी भाई हमारे कई बालक शहीद हुए थे, जिसमें जवान गए थे। मैं ये तो भाई वो सोराण थे, सुनील सोराण था, के था भाई, कई बालक तो कति जवान जवान गए थे। उसमें भी भाई हमारी कुर्बानी के ऊपर जो है ना वो कर दिया था भाई, सरकार ने यो समझौता कर दिया था। फिर 2016 में भाई फिर हमारा जाट आरक्षण आंदोलन आ गया। इसमें क्या होया भाई, जो है ना वो पलड़ा दब गया था। इस संघियां ने सोची कि भाई जो है ना इब तक भाई मोदी की लहर में या बीजेपी आ गई है भाई, कांग्रेस के खिलाफ हवा थी, लोकदल के खिलाफ हवा थी भाई, अगले गेड़े के बराबर जीतण पाओ कि नहीं जीतण पाओ, इन्हें थोड़े तैयारी बिठानी शुरू कर दी भाई, इनकी सरकार आ गई। और इन्हें भाई फिर यो यशपाल मलिक भेज दिया भाई, लोग इन तै थोड़े हो गए थे भाई, म्हारे आदमी वाए, फिर मैं बताऊं हूँ, म्हारे आदमी ने किसी की तसल्ली करते कोनी भाई, ये कौन आदमी है, किसा है। बाकी मैं इसकी वजह ना तो ये गया था दो बार, और मैंने उड़े बस स्टेज पर तो भी बताई थी भाई, म्हारा अठगांव में भाई पंचायत हुई थी, गद्दी खेड़ी या वाला पे, उस पर भी भाई मैंने बताई थी भाई, यो जो है ना आदमी यो ठीक नहीं है, यो तुमने बेच कर जाएगा। मगर भाई जो लोग उस टाइम भाई म्हारे थोड़े हैं भाई चौधर के भूखे हैं भाई, को जिला अध्यक्ष बना दिया, को सेक्रेटरी बना दिया, को क्या है भाई प्रवक्ता बना दिया भाई, वो म्हारे जो से आदमी थे वही ना भाई चौधरी बना दिए भाई, को म्हारा कैसा बोला तो उसने न्यू कह देना, तू तो न्यू करया करे है। तो भाई ना जो है ना वो उसका आंदोलन जमा दिया भाई, इसमें जो है ना यो जो सरकार चाहो थी न्यू करें थे। 16 फरवरी ने हम जो है ना सही रोड जाम बिठा के ना बैठे थे, या इसकी जो है ना यशपाल मलिक की सियासत थी। अक भाई जो है ना तुम उड़े इस पर रोहतक आ जाओ, वो पहले दिन ठीक था भाई, इसने सरकार ने करवाया था हमारे बालकां के साथ भाई, वो जो है ना उनके ऊपर गर्म पानी भी डाल दिया था, उनके मुंह भी पति उसमें पानी में डुबोए गए थे, उनका लठ भी मारे गए थे। तो वह बात दबी रह गई थी भाई, हमने आंदोलन जीतना था, जो गरीब शांति तै बैठे रहे थे फसल में। उसने के करया कि भैया तो एक भी बात नहीं बनी, आग नहीं लगी हरियाणा में। उसने फिर अपने आदमियां ताईं कह दिया, चौधरियां ताईं, अक भाई जो है ना एकदम इन्हें शहर में बाड़ दो। तो भाई जो है ना इन्हें फिर यो कर दिया, इकट्ठे हो, अक भाई जो है ना चलो शहर में चलांगे, बदला लेंगे। उड़े भाई के था, उड़े वो फूका धम्मी चलण लागी भाई। म्हारे बालकां ने किसी ने जो है ना कि मैं खाण पीण का सौदा बेशक ठा लिया हो, जो दुकान पाड़ी गई है, कोई कुछ करया है, म्हारे बालकां ने कुछ नहीं करया था। हम साथ चल रहे थे, कई आदमी पाछे थे भाई, ये शहर वाले थे, वो लूटा खसोटी कर रहे थे भाई, कुछ इन्हें पहले बेरा था। अगर ये दुकान का सामान काट के उसमें आग लागे थे भाई, मैं और वो दिखा दी, चोरी दिखा दी और कुछ दिखा दिया। उसमें के था भाई, म्हारे जो है ना, मेरी नजर में दो जाटां की दुकानां पै आग लाई थी ने, दूसरे ना, म्हारे नहीं, दूसरा समुदाय नहीं, मतलब सरकारी हम लवाई थी। अक भाई जो है ना, इन दुकानां में आग ला दो, तो उन भाई मेरे ख्याल में 70-70 हजार रुपये मिले थे, उनका नुकसान था कम से कम 10-10 लाख का। और इन सरकारी आदमी आगे थे जो भाई, उनका भाई जो है ना नुकसान है, 50,000 का था, उसने 5 लाख मिले भाई, जो जिसका भाई 1 लाख का था, उसने 10 लाख मिले। इननै भाई इतने रुपये मिल गए, इनकी भाई मौज होगी। तो भाई मैं इसने फेर के करया भाई, उड़े तो जो है ना भाई म्हारे आपस में मनमुटाव करा दिए, दंगे फसाद हो गए, शहर जलवा दिए भाई, जो ना हम बदनाम कर दिए, भाई भाई भिड़ा दिए। म्हारा बढ़िया भाईचारा था भाई, म्हारा 36 बरादरी का किसे का कोई वो नहीं था भाई, जो ना शहर का भाई देहात का बढ़िया भाईचारा था। सिर्फ इनकी पॉलिसी या थी, अक भाई किते हिंदू मुस्लिम का, किते भाई पटेल भाई गैर पटेलां का, किते मराठे गैर मराठ्यां का, भाई इनकी या नीति थी। आड़े यो करवा दिया भाई, जो है ना हरियाणा जाट बहुल है, आड़े जाट गैर जाट का करवा दो, उसमें भाई दंगे करवा दिए। भाई दंगे होणा में भाई वो 18 तारीख नै वो गोली चाली है, तो भाई उस दिन जो है ना म्हारे भाई मेरे ख्याल 25-26 जवान जो है ना म्हारे शहीद हो गए थे। तो उसमें भी भाई हमने बहुत नुकसान खाया था। फिर क्या होया था भाई, तैयारी कर दी, बोल्या भाई दिल्ली चालांगे वोट क्लब पर। तो वोट क्लब पर चालण की तैयारी कर दी 20 फरवरी की 2016 में। फिर भाई इसने म्हारा मलिक साहब ने भाई उड़े बात करी है, ये बैठे देखे थे, सरकारी तो था ही हो, उन तो भाई इनकी बात होण लाग रही थी गृह मंत्री अर तै। तो आखिर में इसने न्यू कह दी भाई किते नहीं चलना, अर भाई म्हारा समझौता हो गया, आरक्षण लागू हो जाएगा, भाई ये मुकदमे हट जाएंगे और भाई म्हारी सारी मांग पूरी हो गई है। भाई आरक्षण तो लागू होणा था किते और हमने के मिलना था। ये भाई उस टाइम भी म्हारे जो है ना भाई हजारां बालक फंसाए गए थे। और ये फंसाए कौन से जा हैं, जो ये लीडर न्यू से मानैं है भाई इतने से देंगे, तो भाई उन बालकां नै फंसावैं हैं। इसमें भाई ये थे दलजीत सिहाग थे, एक शायद सुरेंद्र झंडा है, दिलावर सिंह है, भाई मनोज दून था, भाई अपना ये सुदीप कलकल था, यो मेन था। इसने इसके भी बता दी थी कि भाई जो है ना यो इसने मेन बना दो, इसकी ना जमानत नहीं मिलनी चाहिए, क्योंकि यो पढ़्या लिख्या है भाई, वकील है, यो मेरे पंजे नहीं लागण देगा, ये जेल तै बाहर आऊंगा, इतना मैं इसका रुपये का काबू कर लूंगा, कि रुपया म्हारे धोरै बथेरा हो रहा था, करोड़ां में रुपया था। और वो करया न्यू गया था कि भाई ये जो जिन बालकां के भाई मुकदमे लगे हैं और भाई ये जेलां में गए हैं, भाई उनके मुकदमे लड़े जाएंगे, जो मरे उनका घरां पहुंचाए जाएंगे, सारा लाण रुपया करया गया था। उस टाइम किसे ने नहीं कही थी, भाई हम कॉलेज बनावांगे, ट्रस्ट बनावांगे, संस्था बनावांगे। तो भाई वो यशपाल भाई मलिक म्हारा सौदा कर गया था, बाहर था अगर यूपी तै, वो हमने बेच गया था भाई। उसके बाद में वो मुकदमे तो भाई हमने भुगते भी नहीं थे भाई, म्हारे भाई इतने बालक भाई जो है ना शहीद हो लिए थे, अर भाई इतने बालक जेलां में पड़े थे भाई, उन्हें जमानत भी नहीं मिली थी। इननै भाई फिर यो के करया, ये भाई म्हारे ये चढूनी साहब और योगेंद्र यादव, ये भी संघी हैं भाई। ये भाई पहले तो जो है ना इसमें मिल गए थे केजरीवाल की साथ आकर ने भाई, केजरीवाल ये जीते कोनी ना, तब यो चढूनी जीता, जमानत जब्त होई ना, के यो भाई यो योगेंद्र यादव जीत्या, दोनों जमानत जब्त होगी। फिर भाई इसने योगेंद्र यादव ने बेरा पटक्या, ये संघी हैं, उसने ये बाहर काढ दिए। और उसमें भाई थोड़ा शक यो हो गया कि ये बालक थे भाई पांच चार एक, यो एक भाई अपना अंकुर सांगवान था, अनूप चान्यो था, अनिल मलिक था, एक जगदीश बराड़ था पंजाब वाला। इननै न्यू मान लिया किते इननै शिकायत करवा के न तम कढवाए हो, ये इन बालकां पर खार खा गए। तो भाई फिर यो क्या हो गया, म्हारा यो 2020 का आंदोलन भाई यो आ गया, यो किसान आंदोलन आ गया म्हारा। तो भाई किसान आंदोलन में भी यो ही था, न्यू तो पंजाब वाले चाल रहे थे भाई, उड़े तो चढूनी चाल पड़े और हम तो हम चाल पड़े। ये भाई जो ना उड़े लट्ठां खाण में थे, चढूनी का किते को लठ लग गया, देखा हो तो बता दो भाई, मेरी वीडियो वायरल हुई है, वो भी देखे, हमने लठ भी खाए हैं। यो आज ताईं भी, पहले मैंने बताई थी, एक हाथ मेरा भी आज ताईं कंडम हो रहा है, यो आड़े लठ लाग रहा है भाई, यो हाथ जो है ना कम काम करे है, भी लगे खंडवा भी जो है ना ढीला बंधा, नहीं बंधण मानता। अरे भाई धोती की भी गांठ पूरी नहीं लगती, एक हाथ कम काम करे, लठ म्हारे लगे थे भाई। जो है ना फिर भूखे तिसाए हम पड़े रहे, उड़े 13 महीने माछरां ने खाए। ये तो अपने बढ़िया केबिन बना रहे थे भाई, योगेंद्र यादव तो रहो ही नहीं था म्हारे तो राड़ है, वो तो भाई अपने कोठी बना रहा है, तो भाई पहले पत्रकार था, वो तो रुपया वाला आदमी है, रईस आदमी है। उसमें भाई जो है ना, ये तो उसमें रहा करते। चढूनी इसमें आ गया, फिर भाई चढूनी ने योगेंद्र यादव ने ला लिया, नहीं तो न्यू बताओ योगेंद्र यादव का म्हारा किसान आंदोलन का मेल के, उसके जिले में किते भी अगर एक भी टोल फ्री होया हो भाई, कोई इनका किते भाई विरोध होया हो नेताआं का, अगर उसके साथ कोई आदमी आया हो, अगर कुछ होया हो, न्यू बताओ भाई उसका क्या मतलब था। इस तो भाई म्हारे जो दूसरी पंक्ति के नेता बना रखे, इस तो ये बात थे, रवि आजाद अर थे भाई, विकास ईसर अर थे, इस तो ये बात थे भाई, मेहनत भी कर रहे थे भाई, भीड़ भी जुटाण लाग रहे थे। तो भाई वो चढूनी ने अपनी साथ वो ले लिया, वो दो ही हो गए भाई फिर हरियाणा के। तो भाई उसके बाद में फिर क्या होया भाई, इसके इन बालकां का बारे में हमें मिला था, क्योंकि जाट आंदोलन वाला का हमने देख लिया था, वो बालक भुगतण लाग रहे हैं, मैंने पहले भी बताई है भाई। फिर मैं एसकेएम की मीटिंग में इनसे मिला भी था, ये सारे के सारे थे भाई, उड़ै भी मनु कुहाड़ भी था, योगेंद्र यादव भी था, और भाई वो अपना गुरनाम चढूनी भी था, युद्धवीर सिंह भी था, जो है भाई ये जोगिंदर सिंह उगरा भी था, मतलब सारे के सारे थे ये मीटिंग में। मैं इनतै मिलण गया जब, तो मैंने इन आगे बताई थी मन्ने भाई बलबीर राजेवाल बूझ्या, मखा जी ये बालक जो ये बंगालन केस में फंसा रखे हैं, ये बालक दोषी हैं? बोल्या जी मन्ने जांच करा ली दो बार, एक बार स्पेशल टीकरी के बॉर्डर की कमेटी बनाई है और एक बार मन्ने जो है ना लेडीज की कमेटी बनाई थी जिसमें मेधा पाटेकर थी, मन्ने जांच करवा ली है, बालक बिल्कुल निर्दोष हैं भाई, जो है ना कोई रेप नहीं हो रहा, कोई कुछ नहीं हो रहा भाई। ये बालक इन्हें जुकर गए, इसने यशपाल मलिक ने ये फंसाए थे, जो ये बालक बुद्धिजीवी थे, न्यू माने थे, तेरे पंजे नहीं लागण दे। तो भाई चढूनी ने और भाई जो है ना हमारे योगेंद्र यादव ने ये बालक ये अनूप चांदनोतर फंसा दिए भाई। तो अब भाई ये जो है ना जेल में चले जाएंगे, तुम भाई अपनी मर्जी से इलेक्शन लड़ियो, थारा तो कौन तो हिसाब मांगेगा, कौन वो करेगा भाई। बाकी हमारी जनता इसी है, बट पिट के न बैठ जाए, किसी का हिसाब मांगती है कोनी। ठीक सै भाई, मलिक हमने लूट के चला गया भाई। एक आधी जगह आवा है बालक, उसका पत्थरवड़ी भी मार दे हैं भाई, किलकी भी मार दे हैं, उसने आना भी बंद कर दिया। मगर हमारा पीसा पतो काबिज हो गया, हमारा रोहतक में पैसा ला गया भाई, मालिक वो पीसा तो उड़े ला दिया उसने, कुछ ले गया, वो फंडिंग वाला तो ले गया, जो बाहर तै फंडिंग हुई थी, हमारी फंडिंग बतेरी आई थी, उसने ले गया, जो हमने इकट्ठा कर रखा था 2-2.25 करोड़ रुपये, वो आड़े ला दिया। मगर वो उसका चेयरमैन, वो उसका मालिक वो ही है। तो भाई जो है ना न्यू ये फंसा दिए कि भाई ये तुमने सिद्ध है कोनी, अगर हिसाब किताब नहीं लेंगे भाई। मैं यह बात बताऊं भाई, ये छोटी वीडियो गेर रहा करे मेरी बालक है, उस पर मैं बताने लग रहा हूँ, को भाई न्यू माने, अगर बच्चों ढूंढ योगेंद्र यादव ने ये क्यों कहे है भाई, वो मैं स्टेज पर भी भाषण दिया करता, टीकरी पर भी दिए हमने भाई, जो है ना सिंघू पे भी, गाजीपुर पे भी मैं बताया करता, अगर भाई ये आदमी जो है ना संघी है, ये हमारा इसका आंदोलन का सौदा करके जाएंगे। पंजाब वाले न्यू कहा थे जी, ये न्यू कहा हमारा हरियाणा में तुम दखल मत दो। हालांकि ये जो है ना इस तै काढे भी गए थे दोनों के दोनों एसकेएम ने, एक बार यो यादव भी काढ्या है और भाई चढूनी भी काढ्या है, फिर ये उल्टे ले लिए। हरियाणा में हमारे को झगड़े होते तो भाई जो है ना फैसले ये करे थे भाई, ये करनाल होया भाई, चाहे नारनौंद का होया, चाहे टोहाना का होया, चाहे रोहतक का होया, जिसमें भाई मेरा लठ लग गए थे, उसमें जो है ना भाई, उसमें भी यो चढूनी आया था, उड़े भी चढूनी का आया था, अपने ले दे के फैसले कर दिया। तो के फैसले थे वह? बोले भाई डीसी रेट की नौकरी मिल जाएगी और भाई इतने रुपये मिल जाएंगे। अरे डीसी रेट की नौकरी के मायने रखा है आज? तो वो मैं तन्ने बताऊं भाई, हम ये आंदोलन में चले गए हैं। और भाई आगे भी हमारा आदमी भाई जो है ना, हमारी स्टेट का आदमी ऐसा है, वो भाई फिर भी मान ले है। तो आगे भाई जो है ना, मैं तो हाथ जोड़ के यह रिक्वेस्ट करूँ भाई, अपना ठीक आदमी देख लो और उसके पाछे लागो। ये आंदोलन में हमने कुछ नहीं मिला है सिवाय मुकदमे भाई, सिवाय हमारे 700 किसाना की शहादत। भाई जो अगर उसमें 25-30 बालका की शहादत, तो इसमें 700 किसाना की शहादत। हमें इसमें 1% कुछ भी नहीं मिल रहा है। काले कानून कुछ नहीं थे, काले कानून इलेक्शन का ही मुद्दा बता जो यूपी जीतनी थी ना, उसमें इन पर जो है ना यूपी की काले कानून वाला इसमें हटान वाली आंदोलन करने में वह एक बात फिर आ गई थी। उड़े भी भाई फिर यो हिरासा हो गया। अक भाई जो है ना एक और ने ये जाट कर दिए, जाट आंदोलन का नाम दे दिया। इस टाइम भी बोले किसान आंदोलन नहीं है, जाट आंदोलन है, उसमें ये फायदा ठा के भाई जो है ना यो हरियाणा में करेंगे। तो मैं तो न्यू कहूँ भाई जो ये हमारे लीडर है ना, इनका हिसाब लेना चाहिए। और भाई कुलराम ने जो है ना मैं भी अपना बड़ा भाई मान्या करता। देखे योगेंद्र यादव का तो भाई मैंने कदे करया नहीं, गुरनाम चढूनी के बाद हमने खूब आदर मान करया है। मगर भाई इसमें सुधार हो गया होगा, तो किसाना में आ गया, संघ आला वो छोड़ दिया होगा इसने, मगर इसने नहीं छोड़ा था। और भाई इसके साथ हमने लठ भी खाए, हमने पिपरी पे भी लठ खाए थे, सिंघू पे भी खाए थे, और भाई करनाल भी खाए थे। कोई नहीं मानता कि भाई यो ही नाके तोड़ के लिया था, हम भी उड़ जा लिए थे। तो भाई मैं तो यह बात कर रहा हूँ, ये आंदोलनकारी हमने जो बेचने लाग रहा है, मेरे भाइयों संभल के चालियो। और यो हमारा जो किसान आंदोलन का ये चल रहा है, इसमें हमारा कोई 1% जीत नहीं हो रही, मुकदमे हमारा रह गए भाई, जो ना 700 आदमी शहादत म्हारे दे गए, एमएसपी का कानून हमारा बनया ना, और भाई ना यो बने, ये तो सिर्फ ये जो है ना हमारे लीडर का वो था भाई। पंजाब वाले जो है ना भाई कुछ इनके भी बिकाऊ होंगे, उसका मन्ने बेरा नहीं। बाकी जो है ना पंजाब वाले ने इतना बेरा था, हरियाणा वाले उठे, पाछा पंजाब वाले आड़े डटे कोनी, क्योंकि पंजाब वाले को 84 वाले दंगे याद आ जाते भाई, वो बाहर के थे, परदेसी थे, उन्हें इसका बेरा नहीं था। तो भाई हमारे चढूनी साहब और भाई वो समझौता करके और हमारा आंदोलन का सौदा कर दिया। आज आप जो है ना ये 700 किसाना की शहादत पर भी इसने चुनाव लड़ दिया। मेरे ख्याल में तो एक की भी जमानत नहीं बच रही है, सारे की सारे की जमानत जब्त हुई है। आड़े भी यो था, इनने यो भेजा था, अब भाई केजरीवाल क्यूकर, इनके ऊपर आ रहे हैं, तो भाई इनके किसाना की, इनकी वो दूसरे की वोट तोड़ ले। अरे भाई ये तो केजरीवाल हार जाएगा, अरे ये साफ हो जाएगा। तो भाई नहीं उड़े भी वो चक्कर चला था, सारे के सारे एक हो गए थे, सारी पार्टी एक हो गई थी। और भाई हमारे किसान नेता भी इसमें उग्रवादी सब के हम बताऊं थे ये तो ढूंढी। अरे भाई इसका तो ना भाई वो यो जाने भाई पंजाब की जनता ने बढ़िया लग गया भाई, जिताया होगा। मैं ये पहले बता रहा हूँ, मैं किसी का समर्थक नहीं हूँ भाई, मैं कोई पार्टी का समर्थक नहीं हूँ भाई। जो ना सारे चोर हैं भाई, केजरीवाल तो हमारा वास्ता पड़ा नहीं है भाई। मैं इसने तो ना तो चोर कह सकता, ना शाह कह सकता। बाकी भाई जो ना इसकी दिल्ली में भाई जो होया था, जीत्या है तो इसने कुछ काम करे होंगे। तो भाई जो ना इसकी हराने की भी कोशिश करी थी इनने, फिर यो फिर भी नहीं हारया। तो मैं तो एक बार भाई फेर या बात कहूँ हूँ भाई मेरे साथियों, भाई मेरे जवान भगत संगो, एक भाई इनका जो है ना, इन्हें बाहर काढ कर कोई ठीक आदमी देख लो, और उसकी भाई जो है ना, अगर कोई किसान आंदोलन की लड़ाई बाकी रह रही हो, लड़ो, तो भाई ठीक आदमी ना अगवानी में करके ना आंदोलन लड़ियो। इन आदमियां दोनों बाड़ोगे तो ये हमने फेर जो है ना मुकदमे तो उठते नहीं हैं, ये मुकदमे तो रहने हैं, और म्हारे बड़का नाल जा देंगे भाई, म्हारा और भी नुकसान करवाओगे। तो मैं तो यह बात कर रहा हूँ भाई, इन्हें बेशक बाहर कर दो, और जो है ना आगे को इलेक्शन, यो आंदोलन तो अपना भाई देख कर न लड़ियो। और भाई कोई भाई न्यू काली मानक बा मैं चढ़ूनी समर्थक था, बा मैं योगेंद्र यादव समर्थक था, और भाई यो के करे समर्थक सारा हरियाणा था भाई इनका कति, सारा हरियाणा मैं भी था, 13 महीने उड़े पड़्या रहा हूँ समर में उड़ा आदमी, और तीनों बाटरा बजाया करता, मैं भी इसका समर्थक था भाई। फिर मैं तो न्यू मान रहा था कि भाई ये संगपना छोड़ गया होगा, तो भाई इसने हमारी साथ धोखा करया था भाई, भी हमारा कुछ नहीं लगता है। तो भाई जो ना मैं तो यही बात एक बार फिर कहूँ हूँ, अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए। जय जवान, जय किसान, सारे भाइयां ने राम राम।